भाई काहे मुस्मात लेखा बगल बड़ा? अरे मर्द कहीं काने चलल हड़ा? अरे चलने है कि तने खेत पाटता तनी हम देख ली कि हमरो खेता पटैले बा सन के ना त खेता पियरा ना जीव सोचने के तनी घूम ली तो तले देखने तारा का तो बैठ गइनी है। अरे का करी मर्द कहीं के देखते बड़ा स्थिति का देख के चलत है। कह कुछ समाचार बताओ। का बताई धान सब बाढ़ आई रहे दहिए गइल। है ना? गहूं भइबे ना कइल सब मिल गए चढ़ गेली सब। हां अब उदासी छैले बा करल जाता का कर देख स्थिति खराब बा कहीं काम ना धाम लागता ना मजदूरी मिलता ना कुछ मिलता बैठल बन अपना नाना। हां बात तो सही है बा। चिंता हो गई बा हो अति घड़ी बहुत ज्यादा। है ना? कौन बात के मारा चिंता कर तनी? अरे का करी मर्दे बालो बच्चा तो भूखे न मर ना कामें धमें तो देखो तोरा का बा दूसरे के तोरी लागल हमनी के तोरी लाही गिर गेली सब। हां अच्छा ई सब ऊपर वाला के देवे के बा ऊपर वाले के लेवे के। तो यही सब वर्ष तजियत है हमनी के। हां ठीक बा तब जा तनी देख ले तनी खेतवा तो पाटल लइलसन कि ना पटैलसन। चलो तब हम हो जातनी अब खाइल पियल जा 12 बज गई। हां टाइम भगवान आइए गुल बा। ठीक बा जा कल भेंट होई। ठीक बा तनी चलो तोरिया देख ले जाओ कैसन बा कैसन नहीं है। जब से बोआनी तब से तो अइबे ना कनी एक हाली टाइम बा। चलो तनी तोरिया देख ली खेतवा पता नहीं मर्दे कहीं का तोरिया है सब वाला सराइल बा हो जानवर रसन ले बासन की मर्दे कहीं क्या है कोनो आदमी कि लइका लइकी कोनो चोच लड़ावे में का हमर तोरिया उलट पलट देले भाई सब है सब तोरिया लसराइल बा। अरे मर्दे तोरवा तोरिया सब गिरल बा हो। अरे मर्दे ई कहां हो ई लागत कि तो लइकी चोच में चोच लड़ाइले बा वसन। अरे मर्दे करही के रहे त तोरिया में का ई सब करता वसन रे करे के रहते मुंजवान हाथना पूरा खालिए बा ई तोरिये में कोनी के लौकल ह करे के। आय है देखत हमर तोरिया सब लसरा देले बड़सन मर्दे कहीं के यही जो को लइका लेके एकदम हाथे में का बावसन हैं जान बूझ के परेशान कइले बावसन ई तोरिया हम तूर देलसन सब ई होई यही में चोचा चोची लड़ावत अड़सन खाली। अरे मर्दे तोरी तो सब एकदम ई तो हंस कर देल ना ता कि जाओ गोरे के पड़ियो और केनहु नहीं खस न लसन ले मर्दे तोरवा तोरिया तो सब एकदम का हो तरे गन का नोचा तड़ा चौथा तड़ा चौथा तड़ा अखिया में का लाल कौशल बा हई लौकत नहीं के तोरी के गाड़ा मार के रखले बा नहीं जा गाड़ मरले बड़ा सा भाई कहत गाड़ मरले तोहर गाड़ के मारी मर्दे कहीं का लइका लइकी आके या चोचा में चोची लड़ा के हम दे दो तोरी सब एकदम देखो तार आंख बा न देखो मर्दे पूरा धक टूट गेले बा सब लागत है जाओ गोरे पड़ी हमारा। अरे मर्दे तोहर तीन गो चार गो भाई नौकरी है आए तोरी लसरा गइल त कठचिया न गइल त एकर खातिर गांव के लेकर गाड़ी देले बड़ा काहे हमर भाई बाउसन नौकरिया त का गुल हमरा के खेतवे के जिम्मा छोके गइल बाउसन नौकरी करत हो बर्बाद भइल 1 कट्ठा त का हो गइल ये 2 लाख पेमेंट आवत महीना के 10,000 चलिए गइल तो तार धन घट गइल। काहे मतलब धन मत एकर मतलब गांड खोल के अब पूरा हवा ले कर सब के ओके गांड ये कोई मतलब भइल गांव के चल गांव के आदमी तहरा के गांड खोले के ना कहन तार ये का नाम है बा मत रुपया आवला ना हां आंख मोटा जाला आंख मोटा ला त का हो गइल आंख ना तहर गांड मोटा गइल बा गांड मोटा गइल जैसे ना भईवा इसमें पूछे ना हम का जवाब दे हम कई सन के लान चाटे खातिर खेत तारा के छोके गइल बनी देखे खातिर ना गइल बा तारा के लान चटैया सन मर्द खत्मे आदमी बा भईया सन त हमर ना हिसाब लिया सन का कोइला तू घरे रह के चलाव है ना बैठा अब बैठो मर देखो क्या बैठो समाचार बताओ ना किसिया जाला ना गांव घर होला। अरे का गाँव हमार तो मुंडे खराब हो जाता है खेत में देख के मुंड खराब हो गया। अच्छा बैठो बैठो पहले ठीक रहे मुंड खेत पे जब से मुंड हमार खराब हो गइल बा। अच्छा बैठो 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 चलो बैठो बैठो तब आओ सुनावा का भाईयन के समाचार बता यार। सब तो ठीके बा हो लेकिन एगो भईया जोन बा ना ऊ बड़िए बोलेरो में हां दरोगा बा बोलेरो में बंगलोर में। अरे हां उहे बेंगलोर कहे में ना वाला हम ज्यादा पढ़ल लिखल नहीं कि ना हम का खेती बाड़ी में हम रह गइनी उहे 3 गो के पढ़ाई नहीं हम तो अनपढ़े रह गइनी बड़ा ना बानी तो सब तो हमरे पागे रहे आउ छोटा का बात on कहां बा ओ ना ओ भूचाल में बा भूचाल में हां कहां भूचाल करने पड़ल। अरे एसपी के नौकरी लागल भूचाल पे समझिला मोती वाला में बढ़िए पुल में लागल है ठोकर मत कहीं क्या नौकरी अभी कब पुल के तैयारी इंजीनियर है ना वो
इंजीनियर ह आ छोटा का हो छोटा का बहुत देखला ढेरा दिन भइल बा हमार लिखी रहा होता घड़ी का 2 साल से ये रहता ये अमेरिका सरकार नौकरी क्या बात है अभी ऐसे घर साल में टाइम बहुए पर टाइम है। हां क्या होता हरा घर तक 5-6 लाख पेमेंट आवत है। हाँ तो टाइम रख के हम मजदूरी करके हम को पढ़ाई नहीं तो पेमेंट हम ना तू कहल का चाहता अरे हम माने के आदमी ना एगो समाचार पूछला त पूछे त कहल का चाहता नहीं हमरा काहे तू काहे पूछले दिन राते मेहनत मजदूरी करके पढ़ाई हम गाँव मराई रात दिन हम आ तू हमार देखबे 5 लाख पेमेंट आ एथी देखबे तू महीना गांव घर के बाड़ा त ना पूछ सकी ना तू देखले ना कि रात दिन पढ़ाई नहीं लिखाई नहीं हम गाँव मराई हम तो रखिया में लाना ढासा रहे ओ देना कहां रहस तू जौना तू हम इतना मेहनत कर तू कुनका पढ़ाई नहीं लिखाई नहीं बड़ बड़ त ना पढ़ाई लिखैब के पढ़ाई हम पढ़ावे जाइबे हैं बड़ बड़ा तू पढ़ाई हम हमारे झाटे नोचे खातिर पूछता रे 6 लाख रुपया हमारा घरे नहीं तो तोरा घरे जाई माजा हम ना मारब तो तू मरबे रे लड़ भकोलावा अरे हम तहार रुपया नहीं खिलत घरे से तो तब काहे का तू पूछता रे दोस्त नहीं हमनी के लंगोटिया तो दोस्त नहीं जाता हमार न एथी पर मत जो क्या अरे बीपी बढ़ गइल बा ना ना कोई बा ना ले तू ना रे हम जानते तार हाफी कबरत हां अरे साला बीपी हमार ना बढ़ला तू आके हमारे गांव में खोद के बीपी बढ़ा देता रे अरे मर्द देखो अभी हम तारा के बात दिया होता तू हाथ में काहे प्रेशर लेता काहे तू पूरा गांव ऐसे हमार धन दौलत के निहारत रहता अब तू निहारे लगले गांव का तार गणिया मारे होता धन दौलत निहारता ओके तू ही ता अंगुरी में करता हमार गांव में अंगुरी बार बा इतना तार भइयो तारा के नाम लिख चिंता काहे की ले बड़ा भाई हमार ह तो हमरे ना मारी हम जात नहीं मोर है सब ना चाहे बिना हमरे लगे समझ ली है तू खूब है भाई वो हां तार डिप्टी कैसन रहे हमार तो डिप्टी भइयो 1 नंबर के रहे माल के रखवाली करे के रहे अरे मर्दे तब तो ठीके रह बा 1 नंबर आ माल इतना बढ़िया कि पूछो मत है ना भइयो अपन बताओ भाई वो हमारा बद बढ़िया रहे डिप्टी कैसा खाली सीधे छत पे लेके हां आ सीधे बॉर्डर पे ऐसा ही लगा के निशाना रहे के रहे हां हां अभी एक दो के मरले उरले कि ना कोई के अरे भैया कहां कोई मारे लगा आवते ना रहे एमए पे ना ना बाकी और सब ठीक भइल ना बस ठीक बा मगर हम जी तो आगे नहीं जा अब भैया भैया सब को भैयासन हो हुनियो के आजे एंट्री लेबे खैसन हुनियो के एकर मतलब हमनी के आगे पीछे हो गई हां उतरे वाला 12:03 बजे उन्हीं के फ्लाइट हुआ अच्छा चला जाए तो हमनी पहले आ जाएंगे पहले गांव घर घूम लिया फोन लगाओ तनी बबुअन भी कहां बड़ा लगाओ फोनवा लगाई हां लगाबो लगो था हेलो कहां बड़ा रे बाबू हां ना हमनी के त आ गई नहीं जा अरे बाबू अभी तुरंत आके बजे बन जा हां आगे बन जा आगे बन जा आओ ठीक बात तो चलो के हमनी के पहले मस्ती को लिया चलो चलो कुछ व्यवस्था करे के बनो हां करे बनो भैया ई सब खेती होके लगा ई सब पड़ती रहत रहे ना हां ड्यूटी कैसन रहल ठीके रहल बढ़िया गोइल मजा से चलत रहे ना एकदम बहुत मजा से लेकिन सरकार के पैसा तुहे पचैल हैं पैसा पैसा तो बैंक में बा अरे मदद देहो बना ले खाए पिए पे ज्यादा ध्यान देई ना हम सरकार के रुपया एकदम सेट कइले बता रहा मैं तू तो ठीके बाड़े का करबो हमियो के तो ठीके ना रहल जी हां तो ठीक हो तो बड़ा ज्यादा निकल गुल बा तो ठीक हो सब हां तो तू कुर्सी पे ना बैठल रहत हो हां दरोगा के नौकरी है तो कुर्सी पे ना बैठबा हां अरे जल्दी चल दोनों आ गिल पहुंच जा हां हमियो के चल जल्दी हाली फोनवा ओखनी उनको दे रहे हां चल प्रणाम भैया के का समझ ठीक था अच्छे कर देबी ना हां अभी आओ भैया भैया चलो कर अरे मटे तार भैया कर देखनी खेता में अभी चारों चीज पड़ रहा बुझा तक ये महाराज से भेंट कर लेल बनत का तबियत का खराब रहत है ना तबियत से मतलब मोटा के तो ऐसे भइल हवा मर के कोनो काम करत रे मर गई
काम निकल तो ये तो ना देखला अब देखने जब देखने सब सुतले रहला मतलब तोरे लोग पहले बन तोरे सब का तोरी कर दिल गाय कर गेली सब चिंता से तोरे निकाल दे सब दिल गाय खा गेली सब फिर आके लगी दूसरा में सब अरे घरे जाके इहो काम ऑन एखन करत का हो जा जा घरे पहले पानी उन पिया जा जा हम जाते तनी भई आइल बैसन तनी देख ली ठीक है बा ठीक बा जा ठीक बा तो का मतलब सुने के मिलत गाम आवत जत रे क्या कहल जा अरे मतलब भैया नहीं खन जाइले फोन कबे कहला आवत बता के पहले जा ए मतलब का करत जा अभी तक नहीं लन जा बोल छ आवते हो की लन जा हां 10 मिनट के बाद फोन पे लगावल जाए होइसन ऐसन बात मतलब भैया हमनी जोरे करत हवन बताओ उनकर के पैसा नहीं पूछे के देते जा अच्छा अब तो पूछल जे ना आवे दो सब कोई के आवत रह जाना तू जाना हां आवे दो जाने मतलब भैया गइल हमारे ये चरत रहे समझ में नहीं के प्रणाम कुकरा का भैया प्रणाम सब भैया ठीक बा ना सब ठीक बा सब समाचार सब समाचार ठीक बा समाचार हाथ हवा मिलावो ना पहिले सब ठीक बा बाबू मालिक तन्याना के बनैले रहत हां ऐसे के दुआ बा हमार भैया वे लोग हो ने हां जोड़तन तार भैया के समाचार ओहे लेके नहीं के हमारे से मत पूछा जा काहे हो का बोल अब काहे मत कह माने ओकरो इले होई न जी अरे आनी के तोरिया खेता में सुतर हम कहा नहीं आहो भैया काहे सुतल बड़ अच्छा तू टमेटा खींच के मार लाऊं हमरा ठीक गलती बा कि हम सीता तनी भाई हमार रुपया कमा के देता रसन हम ना करब तो तू ऐस करबे को हतान की काम करत आनी बदे जिगिया के हम तोरी होई हो फलान कर कहता भैया हां जो तनिया जतन हम सारा के काम कर देखो तो मैं तुमका के पैसा दिया था महीने महीने उनका के 5-5 लाख जाता तो जा अब हमें अपन पूछा जा भैया कहां हवा कहां बबुआ आई जा बबू का आई बता हम बबू आई बस हां एकरा कहत रही एकरा के कि पैसा हिसाब किताब से दो ओकरा के अरे दो तो पहली बार दियाइले बा अब उनका के हेने सब पैस करत सब पैसा लेके ओइस करत सुतो रहत हन अरे भाई तो आई भी ना सब कोई आइले ना बा बबुआ का आइले नहीं बाबा सन आई बा सुन चलो आई बस सब आदमी झूठ के बतियावल जाई चलो चलो तनी उन्हीं से भेंट ठीक बा मिलन जी तारा से ठीक बा लेकिन ई भैया लगे हमारा के मत कहिया जा कि फलाना कोइले बा अपन गांव घर पता लगा लिया जा देखो हम झूठ ना बोली ना हां ठीक बा तारा में तो ई बा झूठ ना बोलल हम जोन बात कहम तन जना के परफेक्ट कही ना अब भाई देखो हमनी के कमाए के बा खाई तो हम का कुछ कर सकते भैया की रेडी तू का करत बा अरे भैंस खोल ले बानी हो भैंस को ले बड़ा देखो पड़ जाओ का चरतिया भैंसिया का जन कहां चल गइल बुझाते नहीं के जाता नहीं ओकरे के खोजे तो ठीक बा जा चलो जा पानी पिए जा ठीक बा। आराम कर जा ठीक बा हम जाते नहीं बाबू ठीक बा चल भैया चल का बाबू अरे बाबू ठीक बा ना ठीक बा चलो चलो प्रणाम अरे बाबू का करबा एगो भेटा गेल हन आदमी हां लगल हमें समाचार सुनावे तो हमनियो के पूछे लगन ही जा तो भैया के बारे में पूछनी जा तो बतावे लगल हन वो ऐस करत हन मर्दे कोई खेत में सुता रहत हन ई बतिया त हमनियो से कहला हमनियो से हौ ना हां उ चाचा बा अरे मतलब कह मत देखो को झूठ ना बोललन उ बहुत सच बोलल मतलब हमरो इहे लागता ई बालर कहां चले के तब इनकरा के बुला लावल जाऊ नु अरे हमनी का अपने बहस कइले में कुछ बा आवे तो भैया के तुम करे होयन तो दूध का दूध पानी के पानी हो जाई हां ठीक कह ठीक है कहत बा ठीक बा आवे तो हां आज फैसला होइए के रही उनकरा के आवे दो ई कितना देरी नहीं हन अब अइबे करी हन को कहते बन की सूतल बन तो जगहन तबे न होई हन तली का करे के व्यवस्था करे के न खाना पीना ना बनी तो बाबा पानी उनी पीला हो सन कहां से पानी पिएंगे के बाके पानी पिए भैया हइए नहीं खाना भौजी के न यारे अरिया तले रहत बन अरे पानी के पूछे जाई छोड़ो अब आज ओहन तो फैसला होइए के रही होई आज फैसला होई के घर में रहन को बधार में रही हन ठीक है बाबे तो आज फैसला एबरा फैसला होई एबरा बात से ना मनियन त लात से मरियन आज फैसला होई आ तू ना करबो त ताहरा के पीटो में से देख ना ऐसा नहीं के गलती करे के सब पैसा उड़वा देलो सब पैसा जितना भेजले रहिया कमा के सब मारल जी ना बड़ भाई हन के समझा दिया घटल बा तो बिया घटल बा सब बिया घटल बा धान घटल बा कह के सब पैसा दिलवा देलन अब बियाहवा हमार का से होई पैसा दिनो रख देले बड़ा अब आइए गइल बा वो दिन खेत तो पटा देनी हो
तनी चलो भूख लागल बा खाना वाना खा लिया हले रसन भइयो आवे के आज देखो अइलो सन कि ना अइलो सन देखो तो मना घर दूर तनको बाराइल बा सब जौसे बाबू आज लो जका हो भैया आगलो भैया प्रणाम। कहाँ समाचार बाबा ठीक है तो अपन बताओ अपन बताओ हमरे ठीक है तो अभी खेता पसाओ तनी तोरिया सुखात रे जंगल पटा के आओ तनी खेता पर से हाउ कहता कि सोत के आओ सुकल रहन होने खेत देने। अरे काहे काम बाबू सुते जाई हम देखते बड़ा तार सामने बरसीले गाई बने खेत पर पानियो लागल भाई देखो एगो आदमी कहला कि गांव में के कि तार भैया तो दिन भर सुतल रहता सब पैसा उड़ावता मेहरानू के भेज देले बा नहीं हर पानी उनी बाबूआ पियला जा पानी कहाँ पीनी जा पहले ये सब आवते आवते गांव घर में इतना तारा बारे में शिकायत सुना तो आदमी को सोचे लगनी जा हमनी क्या के पानी बाद में पियल जी पहले हिसाब किताब हमनी के कर लियाओ पैसा कौड़ी के तो हिसाब किताब दो बता दो हिसाब किताब गांव का इतना पैसा का भइल हमनी के जो भेजनी जा 5 लाख रुपया का कइलो तूने जाना के तो हम कितना मुश्किल ले पोसनी पलनी बाप माई गुजर गइलन हां तूने जाना छोटे छोटे रहा जा तब कहीं हम जिम्मेदारी तूने जाना के उठैनी ना सही बात बा। आज तूने जाना हमरे से पूछता वजह आई सवाल जवाब हम तो ये भगवान ये मालिक तू हमारा काज कौन दिन तू देखा देला हमारा का तू आज अरे भैया वैसन बात नहीं खे माने फिर भी तू बड़ बाबू तो हिसाब दे जरूरी बा नु। हिसाबवा ना दे हाँ हिसाब देता जाना के कुछ कहत नहीं जा कहत नहीं बा। तो तारा के 5 लाख रुपया दिया ही रहे। अच्छा तो तोरी रोपलो गेहूं रोपलो धान रोपलो माने कहाँ माने बेचलो ना जी पैसा कितना भइल कितना के बेचे गए धान तो बबुआ तहरा 35,000 रुपया के बेचाइएगा अब मुझे का बात बा कि आग रे बाढ़ तो धानवा सब हाँ धानवा खराब हो गइल बाबू अरे बाढ़ लाड़ लाग रहे छोड़ो आ अलुइया कितना के अलुइया का भइल तनी छोटे छोटे बैठल बड़ुए ओइजे तो अभी कोड़ाइल ओइजे अभी गइल कहाँ बानी अभी तो छोटे तू अभी आलू नहीं के बेचाइले ना अभी नहीं के बेचाइल तोरी तोरिया तो अभी पटाइए के ना तनी तो हमनी के पैसा सब बचल होइनु अभी हाँ बाचल बा कुछ कुछ खर्चा हो गइल बा और सब का कइलो कुछ बाचल तो बाबुआ तू जना जब से गइल जा त मड़ई में रहत रही जा हैं हां अभी देखो ईटा गिरैनी 5,000 रुपया के ईटा लेनी है केवाड़ी लगैनी है ताला लैनी है कॉल गड़वैनी 6,000 के हो जा देखा जाओ देखा जाओ देखनी आ जाओ देखनी आ भैया काम कइले वैसन बात काम बा हाँ? भैया ताला लगावे के नहीं सस्ता वाला तो सोना वाला लगइले बड़ा काहे ताला अरे बाबुआ उ कलरवा ना लागत सोना वाला कलर ह हाँ उ तो लोहा है ना ऊपर से खाली कलर करा देनी सोना के पानी डलवा देले बानी अच्छा। कोई कही ना कि ना भाई 5 गो भाई 4 गो कमाई वाला है 5-5 लाख रुपया महीना में आवता और ताला रखले बा लोहा वाला इहो ये सोना के पानी मरवा देनी हो ठीक रहो भैया। हाँ ज्यादा नाम होई ना सोना होको चाहे ना तो भैया हाँ बाबू तू तो तोरी पटा के आवत हो तू जा गुण हाथ धोब। ठीक बा बाबू ठीक जा जा तू खेते बाहर जाओ तो जा आराम कर ठीक बा बाबू बैठा जा जाओ तो जा भैया अब की दान भैया के देखो चांस देल जाओ ना इहे तो बतिया हम कहत नहीं चांस देल जाओ अब की दान कुछ करियो ना तो अब कुछ कल कइल जाए तब फिर देख के देखो अब देख के देखो का हो एक बार देख लो अरे हर एक इंसान के एक बार मौका दे मौका दे जरा देखते बड़ कहत उन फिर के माई बाप छोड़ के चल मिलन तो हम ही पोसनी अपन नहीं बोले चला एक बार और देख लो एक बार ना मान लो हिती से हमने पहले अपन पहले लिखिनो नहीं है ना। दे दो कुछ दे दो चलो तनी गोड़ हाथ धो लिया सही कहत रहे खेतवा पे न हो कि तहार भैया बा यार मरिया तो तबे तहारा बुझाई आई देखो ई भैया हमारा पे शक है आज करे लगल सन लागता लास्ट होत होत मम्मीला भी गड़बे करी चलो अब घरे कुछ खाना उना खा लिया